नमस्कार प्रणाम रउआ सबके स्वागत बा एगो नया वीडियो में। आज के वीडियो में हम सिखावे वाला बानी चार्ट रीडिंग, यानी चार्ट पे कैसे कैसे रीड कर सकता आदमी, ओकरा के मतलब पढ़ सकता आदमी कि कब यानी कि अप साइड जाए वाला बा, कब डाउन साइड जाए वाला बा, कब ट्रेंड लाइन बनता, कब सपोर्ट बनता, कब रेजिस्टेंस बनता, साइकोलॉजिकल लेवल बा, सब कुछ आसानी से समझ सकता आदमी, सब कुछ प्रिडिक्ट कर सकता नहीं खुद से रउआ सीख के। तो वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला बा। अगर चैनल पे नए बने तो चैनल के सब्सक्राइब कर दें, साथ में वीडियो का लाइक करम, ताकि हमार मुहिम टेक्निकल एनालिसिस के हम फ्री ऑफ कॉस्ट जो सिखावत है। तो हम बनी यहाँ पे चार्ट पे निफ्टी 50 के चार्ट बा। हम तो काहे कि निफ्टी 50 थोड़ा कम वोलेटाइल रहेला, बैंक निफ्टी थोड़ा ज़्यादा वोलेटाइल रहेला। तो हम सबसे पहले हमने ये का करे पड़ी, लंबा टाइम फ्रेम में देखे के पड़ी, यानी कि एक हफ्ता में मार्केट का करता। सबसे पहले हमने के एनालिसिस के होमवर्क रहेला ट्रेडिंग। एक हफ्ता में मार्केट देखल जा तो यहाँ से बात हम रिवर्स ले लेबा अभी के लिए, बाकी पीछे का कैले बा, एने का कैले बा, का धैले बा, ये सब के भूल जाए जा। अभी आगे का करता, आगे के पोजीशन देखल जा। तो यहाँ पे देखल जाओ तो मार्केट यहाँ से रिवर्स ले लेबा, तो यानी कि एगो ही जोन हो गल कि हो सके तो मार्केट एक का करी रिस्पेक्ट के लेबा सपोर्ट, तो ये हो गल हमनी के सपोर्ट जोन। अब सपोर्ट जोन ला हमनी के का करे के पड़ी, रेक्टेंगल खींचे के पड़ी, रेक्टेंगल खींचे के पड़ी, रेक्टेंगल जैसे कि यहाँ पर रेक्टेंगल ई हो गल सपोर्ट जोन के एगो जोन हो गल 10-20 पॉइंट के जोन हो गल। हम लाइन क्रिएट नहीं करत, लाइन नहीं खींचत कि जे 4-5 पॉइंट्स में पता चले कि ब्रेक डाउन हो गल, यानी कि सपोर्ट टूट गल, जेमें आदमी कन्फ्यूजन हो जाला। कम से कम 10-20 पॉइंट्स की करेक्शन हो गए चाहिए, तब जाके पता चले कि हाँ हो सके कि ब्रेक डाउन हो गल। ब्रेक डाउन और ब्रेकआउट आगे आवे वाला वीडियो में हम जरूर बताएं। ओकरा बाद एगो हाई जहाँ से मार्केट गिरल बा ओकरा के मार्क कर लिया, तो यहाँ से मार्केट बतौन गिरल बाटे, तो ई हो गल अब हमनी के लंबा पीरियड ला, ई हो गल अब हमनी के रेजिस्टेंस। तो सपोर्ट और रेजिस्टेंस यानी कि एगो लंबा पीरियड में वीकली चार्ट पे पता चल गल कि इतने दूर के रेंज में मार्केट घूमल बा। अब देख लिया हमनी के डेली टाइम फ्रेम पे कहाँ रहता मार्केट। तो डेली बेसिस पे का भइल बा, मार्केट यहाँ पे गइल बा, यहाँ पे गइल बा, लेकिन यहाँ से अफिन यहाँ से रिवर्स हो गल बा, ठीक बा। यानी कि ई लेवल्स के बाद तो रेस्पेक्ट कैले बा, ई लेवल के रेस्पेक्ट कैले बा मार्केट, ठीक बा। अब एकरा के सपोर्ट जोन में मार्क कर लिया डेली टाइम फ्रेम पे, ई हो गए सपोर्ट जोन। अब ऊपर में देखल जाए तो ऊपर में मार्केट थोड़ा यहाँ से गिरल बा, यहाँ से गिरल बा, तो ई हो सके रेजिस्टेंस के काम करी। तो एकरा के शॉर्ट टर्म के लिए एकरो के मार्क कर लिया। अब एकरा के मार्क करला हम थोड़ा लाइन बना देता नहीं, जैसे समझे में आसान हुई। तो एला हमने क्या करे पड़ी, हॉरिजॉन्टल लाइन पे क्रिएट कर लेता नहीं। ओके हो गया। अब नेक्स्ट स्टेप हो जाए हमने के आवरली, यानी 1 घंटा पे का करता मार्केट। अब 1 घंटा ला का करे पड़ी, क्लिक करनी 1 घंटा के टाइम फ्रेम, ओके कहनी। अब 1 घंटा में देखल जाते 1 घंटा में भी काफ़ी मार्केट ई लेवल्स के रेस्पेक्ट कैले बा, यानी कि पिछिलका जौन एक और हाई बटे एक नीचे ब्रेक कैले, मार्केट इतने दूर के रेंज में घूमा था, ठीक बा। तो अब ई हो जाई रेजिस्टेंस के काम करी, ठीक बा, रेजिस्टेंस के काम करी। 1 घंटा में देखल जाओ तो मार्केट यहाँ से भी, अब यहाँ से सपोर्ट लेके मार्केट अप साइड की तरफ चल गल बा, यानी ऊपर साइड की तरफ चल गल बा। तो ई हो गल सपोर्ट जोन के काम करी। अब यहाँ पे हॉरिजॉन्टल लाइन खींच लिया, ओके हो गल। अब ई हो गल 1 घंटा के टाइम फ्रेम पे, 1 घंटा में मार्केट इतने के रेंज में घूमा ताटे। यहाँ पे जौन बात ई सपोर्ट के काम करी, यहाँ पे जौन बात ई रेजिस्टेंस के काम करी, ओके। ई जौन बात रेजिस्टेंस के काम करी, ई बात सपोर्ट के काम करी। तो यहाँ से मार्केट अब मोटा मोटी 1 घंटा पे भी प्रिडिक्ट हो गल कि कहाँ पे रहे वाला बा। अब एक का थोड़ा शॉर्ट टर्म कर लिया, थोड़ा 15 मिनट में देख लिया कि मार्केट का करता, एग्जैक्ट इतने के बीच में घूमता, ओके हो गल। अब हमने की एंट्री लेवल की हुई, तो एंट्री लेवल का करके पड़ी, तो एंट्री लेवल हमने के करके पड़ी 5 मिनट के टाइम फ्रेम। अब 5 मिनट के टाइम फ्रेम पे कर लेनी। अब एंट्री लेवल की हुई तो सपोर्ट और रेजिस्टेंस के बेसिस पे एंट्री ले सकता आदमी। अब एकरा के थोड़ा रेंज देख लिया, कितना के रेंज में बा घूमल बा ई मार्केट, 500 के रेंज में बा मार्केट सपोर्ट और रेजिस्टेंस बनता। 500 के रेंज निफ्टी 50 ला बहुत होला। 500 रेंज दिन भर में मार्केट थोड़ा मूव करेला ना, ये मूव करेला, ठीक बा। तो 500 के रेंज बहुत बा।
तो ये ला अब हमनी के रह दिया। अब 5 मिनट में हमनी के कैसे एकर एंट्री बन सकता, तो हो सके तो मार्केट अब का कर सकता, यहाँ पे बात ऑन 5 मिनट में भी यहाँ पे देखा जाता है क्या करता है, एगो रेंज में घूमता, ठीक बा, एगो मार्केट रेंज में घूमता। अब हो सके तो ये रेंज की तोड़ी तो नेक्स्ट जौन बात ऑन यहाँ पे सपोर्ट बन सकता, लेकिन छोटा टाइम फ्रेम पे देखल जाता है यहाँ पे सपोर्ट बनता, तो सबसे पहले एकरा के हिट करे के पड़ी, ओकरा बाद रेजिस्टेंस बन जाए यहाँ पे। आगे जौन एगो हमने के 5 मिनट में एगो सपोर्ट थोड़ा बहुत क्रिएट कर सकता आदमी, जैसे कि ई का करता रेंज में बनता। तो अब एकरा का करके पड़ी हमने के एगो एकरा के बॉक्स बना लिया। अब हम एकरा के डिलीट कर देता नहीं, ओके हो गया। अब एमे का होता कि मार्केट इतने के रेंज में घूमता, इतने के रेंज में घूमता। अब नेक्स्ट का हो सकता, तो यहाँ पे एगो और सपोर्ट के काम कर सकता, कौन, ये वाला पार्ट जौन बताऊँ सपोर्ट के काम कर सकता। हो गया। अब ये वाला रेंज बताऊँ सपोर्ट के काम कर सकता है, ऐसे कि मार्केट का भेल बा यहाँ पे आयल बा, यहाँ पे आयल बा, सब एक अच्छा खासा मतलब इज्जत के लिए बा, गिरल बा मार्केट, फिर यहाँ पे आयल बा, फिर यहाँ पे रेजिस्टेंस लेके फिर गिर गल बा मार्केट, फिर यहाँ तक गल बा, लेकिन रेजिस्टेंस लेके फिर गिरल बा। लेकिन अब यहाँ पे सपोर्ट के काम के लिए बा, सपोर्ट लेके फिर यहाँ से का भेल बा, यहाँ पे दे दिल बा ब्रेकआउट। अब ब्रेकआउट दे के यहाँ तक आयल बा, हाई लगा दिल बा, लेकिन मार्केट गिर के चल आयल बा। अब नीचे पे का करता, तो नीचे पे अगिलका जो सपोर्ट बनी तो यहाँ पे सपोर्ट बनी, यहाँ पे सपोर्ट बनी, काहे कि मार्केट बार बार तो यही लेवल्स के काफ़ी इज्जत के लेबा, इज्जत के लेबा। अब एकरा का के लेबा रेजिस्टेंस ब्रेक के लेबा, तो जौन पिछला रेजिस्टेंस रहेला उ ओकरा बाद रेजिस्टेंस ब्रेक होला, ओकरा बाद उ सपोर्ट के काम करेला, तो ये अब सपोर्ट के काम करी, ठीक बा। यहाँ से मार्केट गिरी तो यहाँ पे सपोर्ट लेके हो सके कि मार्केट रिवर्स हो जाए, रेजिस्टेंस तक आई। 5 मिनट, 10 मिनट, 15 मिनट, 1 घंटा, 1 दिन, 1 हफ्ता के सब कुछ पूरा लंबा टाइम फ्रेम पे एनालिसिस करके देख लेनी सन। इंट्राडे के लिए बेस्ट रहेला 1 घंटा 15 मिनट के टाइम। ई वीडियो में इतना ही, उम्मीद करता नहीं वीडियो पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल हुई तो हमरा मुहिम के कामयाब बनाई लो, वीडियो के लाइक कर लो, चैनल के सब्सक्राइब कर लो, साथ में हो सके तो 2-4 को अपना फ्रेंड लोग में शेयर कर लो, ताकि हमारे चैनल के थोड़ा हमारा हेल्प हो सके। कुछ और सीखे के चाहता नहीं तो कमेंट बॉक्स में हमसे पूछ सकता नहीं, हम ऊपर स्पेसिफिक वीडियो बना दें ताकि रहुआ खुद और अच्छा से सीख ली। तो हम मिलता नहीं रहुआ सबसे अगला वीडियो में, तब तक रहुआ सबके तहे दिल से प्रणाम, जय हिंद।